राम राम जी सारयां ने, स्वागत है आपका एक बार फिर म्हारे ब्लॉग में। और भाई आज है 11 तारीख और बज रहे सुबेरे के 5। मैं तैयार होए बैठी हूँ क्योंकि भाई जा रहा था कावड़ लेन, वो भोला बाबा की दया तै ठीक ठाक अपना कावड़ लेके न अर वे आ लिए है। जिस टाइम का उनने संकल्प लिया था कि इस टाइम पे हम पहुँच जाएंगे, वे उस टाइम पे पहुँच गए हैं। वैसे इतनी खास बातचीत होई कोनी उसके गेल म्हारी ओड़ै जाए पाछे, क्योंकि ओड़ै एक तो नेटवर्क कोन रहंदा और ऊपर तै फोन फान इतना चार्ज कोन था। वे 3-4 दिन तो उनने घूमण फिरण में लगाए। कावड़ ठाई थी उनने, परसों रात ने ठाई थी। टाइम टूम का मन्ने इतना बेरा कोनी, इतनी बात कोनी होई मेरी, तो घर क्यां की बात होया करदी। मेरे गेल तो मैसेज में बात होई एक दो बार जद भी होई है। तो कावड़ उनने ठाई थी परसों और आज वे भाजम भाज, भाजम भाज अपना टाइम पे पहुंच गए हैं। कल रात ने 10 बजे सी बात होई थी जद वे नारनौल जा रहे थे, तो आज तो इब लग तो सही टाइम पे पहुंच गए होगे। इब बज रहे हैं सुबेरे 5, 5:18 हो रहे हैं, मैं या वीडियो शूट करने लाग रही हूँ। और मैं तैयार हो ली हूँ, घर के इब तैयार होने लाग रहे हैं, इब जावांगे। ब्याह बरगा चा चढ़ रहा है, जमा जणू बेरा नी के मेडल जीत के आओगा। और भोला बाबा की दया तै ठीक ठाक आ गया है। तो हमने सारी तैयारी कर ली, हम तो कल रात के तैयारी में लाग रहे हैं। नू है प्रसाद प्रसूद जो भी ले जाना आया करे वो तो है ही है, पर एक भाई है, बेरा नी कौन था, किसके गेल बात हुई थी कल, उसने हंसी मजाक में नू कह दिया, हमने फोन मिलाया था, तो उसने आशु ने तो ठाया कोनी फोन, वो भाजण लाग रहा था उस टाइम पे, तो उसका फोन किसी और ने ठा लिया था। नू पूछां थे, "भाई राजी खुशी ठीक ठाक हो गए?" तो एक जना फोन ठा के ना मेरी माँ ने बोल्या, "ताई," बोल्या, "दो पेड़िया के डब्बे ले आइयो और दूध ले आइयो घणा सारा," बोल्या, "म्हारी तो पिंडी पाट ली।" उसने हंसी मजाक में कही थी, बोल्या, "आशु का तो अभी पिंडी पाट ली," बोल्या, "दूध ले आइयो और दो पेड़िया के डब्बे ले आइयो।" फिर मेरी माँ बोली, "भाई थारे तक के पेड़े अच्छे हैं," बोल्या, "जरूर लेके आवांगे।" तो कल दो पेड़िया के डब्बे मंगाए, फिर मेरी माँ ने दो पेड़िया के डब्बे मंगवाए, दूध की किटली भरे बैठी है, नू बोली ना लेके जावांगे, बालकां ने कह दी तो जुकर और किमे तो वे खावे कोनी, उनका भी तो अर्थ है नी। परसों कावड़ ठाए पाछे उनने कुछ खाया ही कोनी, राह में फ्रूट फ्राट खाए होगे तो हमने बेरा कोनी। बाकी आज उनका भी व्रत है तो पेड़े ले जाएंगे, हम दूध ले जाएंगे, और तो भोला बाबा का जो भी प्रसाद, जो जल चढ़ांदे टाइम जो भी लाग्या करे जुकर यो सारा सामान ले जाएंगे। मैं तैयार हो ली हूँ, मेरी माँ तैयार होने लाग रही है, ईशु भी लगभग तैयार हो ली है और मेरी मौसी भी तैयार होके ने आने लाग रही है। तो इब जावांगे हम सारे मंदिर में, बने रहियो आप व्लॉग में लास्ट तक। और नजारा देखांगे के कुछ विचार है उड़ै के, पहली बार का एक्सपीरियंस है, मन्ने कोन बेरा के कुछ होया करे, के कुछ अपने रस्म और रीति रिवाज करया करे, तो दिखावांगे आपने आगे आगे, बने रहियो व्लॉग में। या मेरी माँ भी तैयार हो रही भाई। हेलो मम्मी। राम राम भाई सारे। कितनी खुशी हो रही है। या ईशु भी तैयार हो रही। राम राम भाइयों। मौसी, राम राम कर दे। मेरी मौसी भी तैयार होके आएगी। हम घर तै चाल पड़े हैं भाई, दो मेरी मौसी और है, मार मौसी, एक या दादी है पड़ोस में, तो इनका भी छोरा जा रहा था, तो या भी नू बोली मैं भी चालूंगी। मैं कहा ठीक है। मंदिर में पहुंच गया, यो है श्यामी मंदिर जिसमें कावड़ चढ़ेगी। आशु और आए कोनी बे, दूसरा अड्डा पे है वे, मतलब चल चल के आवे है आराम तै, बे टाइम कोनी होया उनका। तो ये लुगाई लुगुई आ रही है सारी कावड़ियां के घर क्यां की, और किसी की बहू आ रही है, किसी की बेबे आ रही है, सारी आ रही है। ये भजन भजन लाग रही है इतना गान। और यो है गाम का मंदिर, इसमें कावड़ चढ़ेगी। फिर पहला तो वे चढ़ाओगे। मौसी ओला खोल लेना, कौन देखा है? कोई कोन देखता। कोनी, अपने पाना के कोनी आड़े, खोले। और के? मुँह मरोड़ लिया मैं। इब आण आले है भाई सारे, सारी लुगाइयां में भी जोश आ गया। और इब आने आले हैं, गाड़ी गुड्डी लागे मेरे ख्याल ते इब आओगे, ला गाड़ी तो आएगी, इब आओगे फटाफट सारे जने। सारी लुगाइयां में जोश भर गया। ले भाई खड़ी होंगे तो सारी खड़ी होगी, मन्ने भी खड़ी होना पड़ेगा। आगे, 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 आगे। इबे टेम तो कोनी होया वैसे इनका, फिर इतना आड़े को चक्कर काटते होंगे मेरे ख्याल ते। ये इतने जने जा रहे थे भाई, देख लो, ये अपना वाला बेरा नी कड़े सी है। यो आ गया चीता। टी शर्ट भी कोनी पहन रहा। नहीं बे, टेम कोनी होया इनका इतना। ये दो जने, एक जना टेम देखा है आगा आगा मेरे ख्याल ते, और एक जना यो कावड़ ले रहा हाथ में। इतना टेम की रह रही है, 1-2 मिनट इनकी, यो टी शर्ट मांगे है। इनका टेम होगा इतना, एक दो राउंड ले लेंगे आड़े को, फिर कावड़ चढ़ा देंगे। बस इब होण आला है इनका टेम, एक राउंड यो और एक और होगा इसके बाद मेरे ख्याल ते। 1 मिनट भी पूरी कोन रह रही, तो यो आधा एक राउंड और होंदा होगा मेरे ख्याल ते, फिर उसके बाद सीधे जल चढ़ा देंगे। इनका चढ़ाई पाछे फिर सारे चढ़ाओगे। यो राउंड और होगा मेरे ख्याल तै, वो अगला भाई टेम लाग रह्या देखण, यो होगा इब तो। बस होण आला है, मैं भी फोन में गैल गैल टेम लाग रही हूँ देखण। इब जल चढ़ा देगी, बस कर दिए इब इसने हाथ हूथ। जय हो। चढ़ा दिया भाई जल, जिस टेम का बोल्या था ठीक उसे टेम पर चढ़ा दिया। सही सुख शांति तै आगे सारे जणे। एक यो भाई है, यो अंकित सातरोड़ियो था अपणे पड़ोस में तै, अर एक अपणा आला भाई अपणे पड़ोस में तै ये जा रहे थे, बाकी तो परला पाना के थे। माम घर तै सारे कावड़िया खातर पेड़े ल्याए थे और इंदु और माँ सारे कावड़िया का मुंह मीठा करावेगी। सारे कावड़िया नै जल चढ़ा दिया था और इब बारी आगी सारी लुगाइयां की। लुगाई लुगाई अपणा इब जल चढ़ा के नै और फेर हवन होवेगा, हवन में बैठेंगे। या खास बात है, कावड़ियां खातर स्पेशल हवन करवाया है। डाक कावड़ पहले चढ़ा दी थी और इब ये झूला कावड़ लाग्गे चढ़ाण। झूला आले भी कई जणे आ रहे हैं, एक लुगाई भी ल्या रही है, बेरा नी कौण थी वा, पिछाण में तो आई कोनी, ठह तो रही थी वा। इब या झूला कावड़ लाग्गे चढ़ाण, घणी आ रही है, इतनी तो जगह भी कोनी दिखदी मन्नै, इस पर कुकर चढ़ावेंगे बेरा नी। One more dance and I might just fall in love. I know the DJ and I love this song. Me and you and the night feel so young. Every single moment has led up to this one. Whoa, did the stars align? Whoa, maybe it's a sign. We should do tonight again. Even in another lifetime, find me then, and let's do tonight again. Those weekday problems are evaporating. Maybe I'm just guessing, but I've got a feeling. Whoa, we could dance all night. Whoa, at the end of time, we could do tonight again. Even in another lifetime. जल चढ़ा दिया और इब यो हवन होण लाग रहा है। आड़ै देख लो, सारी लुगाई लुगुई, माणस मुणस अर सारे कावड़िए बैठे हैं आड़ै। हम थोड़े बखते जा रहे थे, 6 बजे का टेम है, 6, 6:30 बजे का, ज्यां तै इबे इतनी पब्लिक है कोनी, इबे तो वे जा रहे हैं जिनका घर में तै कावड़ लेण जा रहे थे। इब आरती शुरू होगी भाई, और हवन तो पहले हो लिया था, इब आरती स्टार्ट हुई है। इब आरती करके नै फिर जाओगे अपणा अपणा घरां सारे जणे। भाई, हम जल चढ़वा के नै आगे हाँ, और मेरे ते दे दिया आशु ने आपका बैग। बोला, "मेरा बैग तू लेके जाओगी।" उसके पैरां में छाले हो रहे हैं, नाखून नुखून पाट गए उसके। तो इब मैं जाण लग रही हूँ घरां, घर के मेरे पाछै आण लग रही है। लो भाई, मेरी माँ ने तो मार लिया मंडासा। मेरी माँ का ताप चढ़ रहा है, 3-4 दिन हो गए। ओ मिस्टर शमशेर, मिस्टर शमशेर, हेलो करो। ये शमशेर की पत्नी, धर्म पत्नी शमशेर की, हेलो करो। न्यू क्यों मुंह चढ़ाओ, भांग पी रही है। मेरी माँ की तो तबीयत खराब है, 2-3 दिन हो गए। हाँ भाई, जल चढ़वा के नै हम आ गए थे और आशु तो आया कोनी है, मतलब उसनै तो टाइम लागेगा, न्यू कह था, बोल्या गाड़ी गुड्डी खाली करवावां, जो लेके गए थे डीजे डाजे की सामान उसका हम ले आए थे और कपड़े कपड़े करके ल्या रहा घणे, मैल के वे धोणे पड़ेंगे। फिलहाल तो इब मैं मेरी माँ नै दवाई दुवा के ल्याऊंगी, क्योंकि मेरी माँ का भी बुखार हो रहा। कल रात नै बहुत जोर का बुखार चढ़ गया, आज भी मंदिर में भी बस न्यू था कि बस खड़्या ही कोनी होया जाओ था, तो बड़ी मुश्किल तै धोक लगा के नै अपणे जल जल चढ़वा के नै आ गए थे। इब एक बार तो जाऊंगी मैं हिसार मेरी माँ नै दवाई दुवाण, नहीं तो के बेरा आशु भीग जाए, फिर वो खुद थक्या रहा आया है, उसके पैरां के नाखून पाट रहे हैं सारे। हमने न्यू कही थी जूते भी दिए उस लग, मखा जूते पहर के नै भाजिए, तू न्यू ना भाजिए, वो न्यू ही भाज लिया। दोनों पैरां के गुट्ठ्यां के नाखून पाट रहे हैं उसके, तो उसका भी दिक्कत सी हो रही है। फिर मैं ही दुआ ल्यांगी दवाई कोई, इब हिसार जावांगे। और अगर म्हारा आण तै पहले वो आ गया तो उसनै भी दिखा द्यांगे वीडियो में, उसकी गेल भी बातचीत करवावांगे आपकी दो चार। तो बने रहियो आप व्लॉग में, एक बार उसका भी हाल दिखावांगे आपनै के हो रहा है। वो लागे ही लागे है बस भाई, मजे आवे हैं, कावड़ लेण जा रहे हैं, मजे आवे हैं, पर दोनों पैरां में पट्टी बांध रहा है, वो देख्या भी कोन जाओ था उड़ै तो। फिर भी चलो भोला बाबा ने सुख शांति तै पहुंचा दिए। आ गया कावड़िए, किसा रह्या सफर? सही था, थक्या कोनी? थक तो गया, पैरां की हालत दिखाऊंगी तेरी, फिर बेरा पड़ेगा। सही हो गए थे के दर्शन? नीलकंठ पे भी गए थे? हाँ। और वैसे ओड़ै मनसा देवी पे, मनसा देवी कोन गए, नाच। जाम में फंस गए थे। जाम घणा था, सही कहो, जाम घणा था। इसके पैर दिखाऊंगी भाई, चल एक बार न्यू कह दे सारे, जय भोले की। जय भोले, बम भोले। बम भोले, सही आ गया भाई, ठीक ठाक। इसके पैर दिखाऊंगी एक बार, देखियो, ये देख लो भाई पैर, ओहो, देखे भी कोन जांदे जमा ए, इतना आसान कोनी होंदा काम। घंटे पहला। जींद थे नहीं, हमारे पास 15.5 घंटे गुजरे थे। कै बजे का टाइम टेका था हमने? ना तो तन्ने फोन ठाया, हम पूछां थे बार बार। 32 घंटे, 32 की दे, हमने सोचा 24 की है। 32.25 घंटे। फिर कै बजे पहुंचे अड़ै? अड़ै तो जे रात नै चालां तो 1:30 बजे तो। ताम आराम आराम तै आए फिर, और तो टाइम बच रहा था तो, हैं? सही है, चलो। नू भी कह के आए कि बाबा बार बार बुलाइए मन्नै, नू कावड़ लेण, हिम्मत बनाए राखिए। इतनी कड़ै वा है, ओड़ै नीलकंठ की चढ़ाई करते तो गंदा गंदा थप्पड़ा मारे, पानी भी कोन चढ़ाने, वो तो नहीं। ओड़ै तो नू है, धक्कम धक्का हो जे, ओड़ै कोनी इतने खास दर्शन होण देंदे। गंगा मैया तो कह रहा, आई बार बुलाए। आई बार बुला लिए, नू कोई हिम्मत बनाए राखिए। मेरे में इसी जब आई बार कावड़ ले जूं। चलो मिलते हैं फिर, ठीक है, बाय बाय। देख ली होगी भाई आपने हालत उसकी बहुत ज़्यादा ख़राब हो रही है पैरां की, तो कई दिन लगेंगे ठीक होने में। और चलो कोई बात नहीं, ऐसी छोटी मोटी बातें होती रहती है। और इब उसने कहा शेक बना दो, इब मैं उसका शेक बना के ना और लेके जाऊंगी। यो था हमारा व्लॉग, किसा लाग्या लाइक कमेंट शेयर कर दियो। राम राम सारयां ने, जय बाबा की।